छोटी सी उम्र में परणायो म्हारा बाप जी सा। पल्ले बांध, वो जोर ही है। इना तो 2.5 मीटर कपड़ो लागतो, बाबो जी बण जाता, ठीक हो रे, क्यांको ब्याह करायो? चलिए, जल्दी आइए, अभी फाइल बनाइए। सेब फास्टिंग। अरे सुणा के बां टाटां ने पाणी पा दे। हे, मेरो तो को पाणी पाईजे नी, और तो मेरो नाटक ही पूरो कोनी हुयो। ए, तेरा नाटक तो जिंदगी में पूरा कोनी हुए नी। ए, मोबाइल में नाटक देख देख तो मेरो नाटक करण लागी तू। मेरी बात सुणो, थे दो मने पिसा। हाँ। काल मैं रतनगढ़ के मायने शॉपिंग कर आस्यूं पूजा मार्केट में। अरे तू थोड़ा दिन रुक, पहली तो बेची गोंद ना तेरो एक आयो फोन। अरे अब थोड़ा दिन रुक, अब एक बेचां बकरियो, तू ही लगाई रतनगढ़ को चक्करियो। ला गजबड़ो, फोन रो मंदिर में को कॉमेडी देख लूं मां। क्यों, हाथ तो धोयोड़ा है के थारा? ला, हाथ पूंछ लिया तो। जणा लिया तो। ओ कुन्नो खुलसी, कुन्नो है कॉमेडी, कॉमेडिया। ए, ओ इयां कोनी चाले। ओ ठंडा है गयो, फेस लॉक है। ओ या मुंह को जो बांदरी को ठिकाने करे है। को ला इयां तो ही कर लें तो। ए, थारो चेहरो तो ई फोन नी पास कोनी और मन नी पास कोनी। बल जानो डोल। के जमानो है, ए फोन का लॉक ही मुंह देख देख खुले है। थे मुंह तो माल जियां करणो रहण द्यो, बे बाहर बर्तन पड़्या है, बे जार मांज ल्यो, नी तो आ फूंकणी दिखे नी। ले भाई जीवड़ा, मांजणा ही पड़सी, और कुण मांजी तो। अत्ता बर्तन। क्यों, जिधर है के थारो? मैं तो कोई रह नहीं दो है, कहता ही है। ए टाट बकरी, ए टाट बकरी, ए ताऊ जी, टाट बकरी है ये? कोनी? ए बीरू रह गए। ए बीरू रह गए। ए काजरू है गए, धोले काले देने। अरे बीरू, तेरे खाजू बताया रे, काली धोली है ये। दे दे यार, दे दे। अरे बीरूड़े, बोले लाग रहे नी बर्तन रगड़ने। हाँ तो खान साहब, रगड़ीजणे में जाणी है। अरे बीरू रो ना, मैं भी घरे बेगम का कपड़ा धो के आयो हूँ। घर घर में यही कहानी है। कियां आ गया खान साहब? अरे काले धोलिये कित्ते हैं? खान साहब, कालियो तो बैठ्यो और धोलियो मायने है। अरे बीरूड़े, टाट बकरी की बात करूं मैं। खान साहब, टाट बकरी छोड़ तू मने ले जा, मैं धापेड़ो हूँ। तू बीरू लागे रे, मैं तो मेरे देख के आऊं बकरे, ठीक है? ये बर्तन क्यां पड़ो? म्हारे बाप का देड़ा है, थारे बाप का कोनी लेड़ा। बीरू भाई, पगां लागूं। कठी चेज लागे नी, 2 रुपया कार उसी मजदूरी। बीरू, कियां टेम्परेचर चेक राख्यो आज? की ना, तू तेरो काम कर, तेरो म्हारो टेम्परेचर कम कोनी हुए। राम राम है, बोलो पड़को पड़े नी आज। अरे चा चू बणा ल्यो की, घर आया की सेवा करिया करो। मेरो तो आगला ही मसा साफ होया आयो, चा पीण आलो सपरे पी लेनी थी। ए क्यों सपरे पी ले? आओ हेम जी, मैं पासूं थाने अदरक वाली चाय। कियां खावे पीवे बीरूड़े का, गीत गावे हेमूड़े का। चीनी वाली जगह यूरिया टेक कर पावे नी ने। मेरे तो समझ में कोनी आवे, 4G phone में 2G SIM कुण घाल गयो? के करूं हेम जी, असी कराया जगदीश नी, बांगो राम नीसरियो, जो ब्यूटी प्लस वाला कैमरा में फोटो भेज दी। अरे इण जगदीश जी को के दोष है? दोष है बी ब्यूटी प्लस वाला कैमरे को, जो कोई काली पीली ने धोळो कर दियो। दोष तो कोई देवी देवता को हो जो काली नागण पाने पड़गी। थे चुपचाप चा बणा ल्यो जार, जाओ, इयां बैठे हो। भाभी जी, थाने एक बात बताऊं के? बताओ। ओ गोना कम अर थाने ज्यादा चरावे। बड़े और के ऐब है आमें? अर थाने किसे किसे बताऊं, इमें गुण कम है और ऐब ज्यादा है। हाँ। पीरूं तो बी चुन्नी आला मोबाइल में रिचार्ज कराण लाग रियो। और काल गाडे पर दोनूं जणा खड़्या एक प्याली में पुचका खाण लाग रिया। एक प्याली में? हाँ। अब मैं बतासूं राणजगड़ ने। ठीक है, मैं तो अब जाऊं, थे बचीड़ फोड़ दे बींका। मैं तो गया बठे खोखा खिंडाई, या बीरूड़ा, अब तो काठो रही तू। चुन्नी ने जाणो हो के थे? हाँ, कोनी जाणो। थे कोनी जाणो, मैं जाणूं चुन्नी ने। अरे वाकर रे, जाणो नी चुन्नी ने जाणो। अरे अब छोड़ द्यां, जाणा, अंदर जाणा। एक रीत और चुक रहे, छोड़, बस, बस, बस। अरे ठमे बो हेमलो करके